आज दुःखे माई सुख मनाये सारू हमारे बारेर गामेती हमारो तांडे मायरो वसंत महाराज, हमारो भाई, वा, वा। उंदुर भजन वेगो। हा। ओर मातेरे माई हमारो उत्तम महाराज, हमारो ससरो। वा। मोखेड तांडा, वसीज हमारा गुरुवर्य गुलाब महाराज, पाझर तांडा, वसीज हमारो भाई, गडद गावणेती ओ उंदुरी दिंडी उपस्थित वेगीच, भास्कर महाराज हमारो भाई। हा, तो असे आज अन्नदान आणि अब नामदान येवाळो छ। तो बडे प्रेमेती काई दुःख तो सेमा आवाळो छ। एक दन सेरे माई टाइम छी। कोनी काई? हाई वेळ प्रत्येक मनक्यार माई आवाळो छ। कोनी काई? आज दुःखे माई सुख मनाये सारू बारेर गामेती कवीजन आमेले छ। सुंदर काई भजन सांभळेन मळेवाळो छ। कोनी काई? करंताणी केर छ, शेवटचा दिवस गोड व्हावा। कोनी काई? आजेरो मिठो पणो वेरो करताणी याडी रामेरो शेवटेर हाई भजनेरो कार्यक्रम सुरू होयो छ। कोनी काई? आज भिकारी छ र, दी बेट बेटा, वडवाशी याडे बिना आणि तीन बेटी, आज याडीर माया। कोनी काई? आज संपगो र। कोनी काई? याडीर माया है ती, हाई माया चलेगी, आणि बाप रेगो, बापेर छाया रेगी। कोनी काई? हा, फरन याडी बाप जन्मेर माई मळेवाळा छेनी। कोनी काई? करताणी काईतरी आपण विचार करा, विचार। कब के बिछड़े कब मिले, कब के बिछड़े कब मिले, कब मिलाए राम। कोनी काई? बिछड़े हुए छा एकमेक, आता आज गोळा हेगे छा। कृपा भई रघुनाथ की, मिल जाए तुम हम। कोनी काई? हा, आज दुरे दुरेती हमारा गायक लोक आवगे छ। कोनी का? आज आपणे काईतरी ले मळेवाळो छ आणि मनख्या काईतरी लेन आये छ। कोनी काई? हॅलो। मळ र मळ। कोनी काई? राम रटणा घण पायो रे सेवा भाया। ए भीमा घर जलमेन आयो रे। राम रटणा घण पायो रे सेवा भाया। ए भीमा घर जलमेन आयो रे। राम रटणा घण पायो रे सेवा भाया। ए भीमा, हा, हा। ए भीमा घर जलमेन आयो रे। हो, काई के वकील महाराज? राम रटणा घण पायो रे सेवा भाया। भीमा घर जलमेन आयो। आयो रे आयो। वा, वा, वा। कोनी काई? ए समाजेन दीवो लगाओ सेवा भाया। वा, वा, वा। कोनी काई? आयो आपणे समाजे सारू। हा। करताणी केर छ। राम रटणा घण पायो रे सेवा भाया। बोल, बोल। ए भीमा घर जलमेन आयो रे। याडी धर्मनी भीमान एक, बापू कीदो मारो तप। याडी धर्मनी बाप भीमान एक, जंगल मा मारो बापू कीदो तप। ए लार लार दिल मारो गायो रे सेवा भाया। हा, हा। ए भीमा घर जलमेन आयो रे। धन्य धन्य तारी ई मेहमान, सेवा भाया जलमेन। ए धन्य धन्य बापू तारी मेहमान, सेवा भाया ई जलमेन। तारे नामे रे नंदा रे सेवा भाया। बोल, बोल। किदे। काई किदे? कोनी काई? भीमा नायक कररो तप, याडी धर्माणी कररी ती जप। धन्य धन्य बा तारी मेहमान। उजाळो हुओ चारी कुटे मा। धन्य धन्य प्रभु तारी मेहमान। उजाळो हुओ रे चारी कुटे मा। कवी प्रभु गुणाकार गावे रे सेवा भाया। बोल बाबा। हो, हो। मारी याडीन लेगो रे लेगो। लेगो। छोडो कोनी। आयले देवाजी बना। ते कोणाचे चालेना। ओत केन चालेवाळो छे? छेनी रे, छेनी। चालेवाळो छेनी। छेनी। कोनी काई? हा। छठी रो लेख, छठी राक्षेर। लेख छे। आई चुकेवाळो छेनी वकील महाराज। हा। कोनी काई? हा। करण केर छे, काई केर छे? काई महाराज? शेरे मुंडी आंग लेगी मोताया, कोली चढाये गण गोतारा। शेरे मुंडी आंग लेगी, कोली चढाये गण गोतारा। आखी मुंडांग चालेगी। कोनी काई? शेरे मुंडी आंग चलेगी। मोत र। कोनी चढाय गणगोत। गणगोत। चढाय रणी। हा बा। डोकरी मारी याडी खूप काही कष्ट किदे, घरेर माई काही नाही वेळ कमाई। हा। पण शेवटी कोई सारो कोनी दिने र। दिने कोनी, दिने। कोनी काई? हा। आई जू मारी याडी चलेगी। हा, शून्य माईती ईश्वर घडाताणी। घडाई, घडाई। हा। पण कोई जायेर वाळा कोई सहकार्य कोनी दिने। हा। आवोन छडाय कोनी। कोनी रा। हा? हा। कारण केर छे? घरे मायती वटालेगी। पडगी उडी। कोनी काई? चारी वडीती बेटान बोडी। वा, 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 वा। कोनी काई? कोण काळेरी? पडगी उडी। रोय लाग नाती पोत। हा। कोनी काई? अतरा मनक्या माई, चारी वडीती बेटे वेरे ते, वा, वा, वा। पण एकली मारी याडीन ओठा लेगे रे। देखता देखता चलेगी। कोनी काई? हा, बरं। दिखाई कोनी? कोनी, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान। सावधान रो। वा, वा, वा। कोनी काई? आवरा, मूर्ती दिखावळ छेनी। कोनी? मारी याडी चलेगी। चलेगी, चलेगी। हाई दिखावळ छेनी। छेनी। कोनी काई? हा। कारण केर छे? घरे मायती वटालेगी। वाटे परती वटालेगी। हा, बबन चव्हाण, हमारो ससरो, ओर समदी मोखेड तांडा, ए मारे ससरे समदी 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। कोनी काई? हा। जसी जसी काळेरी पडगी उडी। बोलो, बोलो, चलेगी धनराज। सारू, याडी बापे सारू जिव्हाळा लगाव, याडी बापेर वेला भारी वेरेर छे रे जगेर माई। हा, ज्ञानेश्वर वसंत महाराज राठोड, ये मारे भाई समदी 21 रुपया पारितोषिक आयो, धन्यवाद। आज याडी बापेर किंमत छेनी। वा, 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 वा। कोनी काई? आणि उंदूर कंदी आपण जन्मेन आयेचा। आपल्या जन्म दिने हो। हा, शिवाजी मानसिंग राठोड, ये मारे दासू राठोड, ए मारे भाई समती 1 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। और सरू म कूछू, जलमेन आया छा याडी बापे कनेती, वा, वा, वा। याडी बापेर अनंत उपकार छ। खूप उपकार छ। ई फेडता फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। छे रे। तोन याडी वागायचा रे बेटा, लाडेती रे, लाडेती। माया ममता मोठी छ परवा रे। लाडेती रे, लाडेती। मळच काई दुनियामा याडी बाबा। हो, हो। हा, पृथ्वीराज गोविंद चव्हाण पवार, हनंगझरी तांडा, ए मारे भाई समती 21 रुपया पारितोषिक मळोच, वसो धन्यवाद। तोन याडी वागायचा रे देवा। ममता मोरे। मळच काई दुनियामा याडी बाबा। बाप बाप रे बाप वादा। ओरी माया सेती मोठी दा केला करीता। आपली मायका रे देवा। काय के वकील महाराज? तोन याडी वागायचा रे बेटा लाडेती रे, लाडेती। ओर माया ममता मोठी छ परवा दे रे। पाडेती रा, पाडेती। मळच काई दुनियामा याडी बाबा। पाडेती रा। मळच काई रे? मळेनी, मळेनी। ई वस्तु से ले लिया। सोनो, चांदी, हिरा, मोती से खरेदी कर लिया, पण याडी बाप कनाई मळेवाळो छेनी रे। मळेनी रे। उंदरू अनंत उपकार छ। आवा, आवा। कोनी काई? आवा। काई दिने आपणेन, आवा। आवडा शरीर कमान दे दिने। दिने, दिने। काई चावच धन द्रव्य काई लागेनी ओरे कनेती। वा, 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 वा। कोनी काई? हमनेन जलमेन लायचो, तमारो अनंत उपकार छ। आवा। कोनी काई? एरे बदलेर माई, हा, देवीदास अमरसिंग चव्हाण, रेवाळो जामुना तांडा, ए मार साळे समती 21 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। याडी तारी, याडी वतरा, याडी वतरा। ओरी माया शेती नाही सा केला कळीचा। तार झोळी हलायचा रे। रो रो करना, झोळी हलाई तारी, झोळी हलाई। बोल किदा काई रे। ममता मोरे। दुनिया माया बाबा। काई? चल कोणी नाही तोन खाणो खराई रे। वा, खाणो। तू नानक्या सो वेतो। हा, वा, लाड लढाई, खाणो खराई। कोनी काई? हा। तू नेमका रांगरो तो, गोड्याव गोड्याव चालरो तो। मगेर चलाय शिकाई रे। शिकाई रे? हा। तोन खातो कोनी आरो जना? हा। मारी याडी, कोनी काई? तुरीर दाळे माई पातळो पातळो चुरताणी तार मुंडेम घाली रे। बाबू याडी आज छेनी रे। कोनी काई? हा। अन आज ऊ याडी छेनी रे। वा, वा, वा। तीन बेटी, हा, आणि दी बेटा, याडी बिना भिकारी वेगे। हा। कोनी काई? हा। याडी के सारू उंदुर मुंडे माई शब्द रो कोनी रे। वा, वा, लाखो कोटी रुपया खर्च करे तोय मळेनी भिया। मळेवाळ छेनी रे। कारण केरचा, तोन याडी वागायचा रे। दासू जाधव राठोड, ये मारे भाई सामती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। कोनी काई मळेवाळ वस्तू छेनी? छेनी। अनंत उपकार छ, काहीतरी विचार करा याडी बापे सारू। वा। कोनी काई? हा। जन्मेन न आये ते आपण आता भजन बोलेन कशेन आवडा ते? कशेन आवडा? कोनी काई? हा। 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 काई धन आवडा कमान मोठो दे दिने छ आपणेन। दिने, दिने। खुटता, खुटेवाळ छेनी, खुटेवाळ। करण के तोर याडी वागाई चाले। हा, हमारे नगर निवासी रूपूर तांडा सामती, हमारी भजनी मंडळ सामती, हा, उंदूर सामती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। कोनी काई? तन रोगी मन भोगी रे साधू। तन रोगी मन भोगी राम। घुसपूर कोनी हुई मनियारी। ऐकू नंगारा। ये जागे रे जागे बरे जागे रे। काई के? हाव। तन रोगी मन भोगी रे साधू, तन रोगी मन भोगी रा। कोनी काई? हाव। तन भांडार शरीर। वा, वा, वा। कोनी काई? रोगेरो भांडार छ ई शरीर। वा, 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 वा। कोनी काई? हाव। तन रोगी मन भोगी रे साधू, तन रोगी मन भोगी। वा। घुसपूर कोनी हुई मनियारी। जागे रे आशा, जागे रे। जागे रे जागे रेगी। वा, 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 वा। मारी याडी चलेगी रे। चलेगी देखता देखता। जीवनेर हुस हुई कोनी। हाव, परम होत बर। कोनी काई? हाव रे। ये मनक्यारो काई भरोसो छ? छेनी रे। करण केर छ। हाव। तन रोगी मन भोगी रे। घुसपूर कोनी हुई रे मनिया। जागे, जागे, जागे। कोनी काई? हुस करे सारू, ये जीवनेर हुस कनाई आवळ छेनी। मरे ताणी। कोनी काई? हा, शरीर वो एक दुःखेरो भांडार छ। भांडार छ, भांडार छ। कोनी काई? हाई बुडो जाव शरीर संपत्ती, पण एरे मायरो जे बनर राजा छ, हाई वसोच पुडो छ रे। हा, ये भजनीबद्दल। हुसच कोनी। हा, ये भजनीबद्दल हमारो प्रकाश चव्हाण, राहणार जांभूळ तांडा, इंदूर सामती 51 रुपया, उंदूर सातोसात राम प्रभू चव्हाण, राहणार जांभूळ तांडा, इंदूर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। शिवभाई आशीर्वाद चालू। करण के छ, हा। तन रोगी मन भोगी रे। काई? एर सारू मन लाग मनेरे लार, मनेरे लार। कैक वेगे चकनाचूर, वेगे थंडेगार। कोनी काई? मन राजा। तरी आपणी मन निंद कोनी जागी रे। हा, साधू निंद कोनी जागी। जागी कोनी? हा। आई ती वेळ आपणी समजी कोनी? हा। अतरा बोलतो ह्यो मारो कार्यक्रम आता समाप्त करू छु। सगुणी मा।